का का सामान लाहस बाजार ले, चल बता। बाजार ले मैं का का सामान लाहूँ? बंदे भाजी, फूलगोभी, भांटा, टमाटर, सब 10-10 रुपए हे संगवारी हो आज किलो ह। बहुत सस्ता हो गे साग भाजी ह। ओकरे सेती लाहस ना, एक एक किलो सब ला। सब ला। वहाँ अभी झोला म हावे, पूरा भाजी च भाजी ला हे अंदर में। मोला भाजी पसंद हे ना। तोला बने लागथे नहीं भाजी साग? अब रांधबे त कैसे, मजबूरी हो चाहे कैसनो हो, खाए लागही। तोला तो सब पसंद हे। कैसनो रांध के दे दे। मुंह बंद करके खाए लगथे, नहीं तो वहू नहीं मिलही। मुंह बंद करके खाता। ओदे कैसे हरा हरा हवे? मुंह खोल के खाता। वही टमाटर हरा हे ऊपर के ह। खराब हे का? एला उसने कोन चढ़ाइस हे भाई? तिही छांटे हस। मैं बड़े बड़े छांटे रहे हवं, निहार में इसमें निकल गए तो मैं काय करूँ रे? तो टार्च धर के जाए कर अगले बार। तो शाम हो गए, ये मन पाक जाही, कच्चा हे ते मन पाक जाही, कुछ नहीं है। अब कैसे करबे, 10 रुपए किलो टमाटर हे। अब किराना सामान घलो लान रहे ना ये महीना के। किराना सामान घलो आगे संगवारी हो, हमर ये झोला में भरा हे हमर सामान मन पूरा। एक झोला हो गए सब्जी, एक झोला हो गए किराना सामान। ए बाप रे। चल ठीक हे, ये महीना तीने दिन बचे हे, सब तीने दिन बर हरे। तीने दिन बर नो हे जी, पूरा जब तक चलही तब तक। फिर रखी, फिर ले ले, ओमे का हे। ठीक हे, चल।